जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने। धन्नू ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। चलो संगवारी हो, सबेरे के बेरा रे अउ सब झन ला गुड मॉर्निंग। अब नहा धो के रेडी होके मैं किचन में पहुंच चुके हूँ अउ मैं संगवारी हो अपन शुरुआत करत हूँ चाय से, काबर कि बहुत ज़्यादा ठंडी हे आज। अउ साइड संगवारी हो खाना सब्जी बनाए के भी शुरू कर देना, काबर कि आप मन तो जानतेच हो सबेरे सबेरे मोर कर खाना बनथे, काबर कि मोर मयारू ह जाथे सुबह सुबह ले काम में अउ ओला 8, 8:30 बजे तक खाना बना के तैयार करके दे बर लागथे, काबर कि ओह दोबारा नहीं आ सके। ए तरफ मोर बेटी हेल्प करत हे संगवारी हो, कप वगैरह ल धोवत हे, एती सब्जी उब्जी कटा गे हे। अउ एकरा संगवारी हो देखव आप मन ह, रात के सब्जी हरे जेला मैं प्लेट में रखे हव अउ साथ में चाय भी पियत हवं। अउ एती खाना सब्जी माड़े हे संगवारी हो, काबर कि आप मन ह जानत होहू कि उतना दूर 12-13 किलोमीटर काम में जाथे त दोबारा आए नहीं सके, काबर कि वहाँ खाना लेके एक ही साथ सुबह से निकलथे, नाश्ता वगैरह करथे अउ खाना पकाथे। तो संगवारी हो, ए साइड मोर मयारू बर मैं चटनी पीसत हूँ, काबर कि रखिया के बड़ी अउ लाल मिर्च में लहसुन वगैरह डालहूँ, मस्त बहुत ज़्यादा टेस्टी लगथे संगवारी हो। आप मन भी बना के देखो, खा के देखो, बहुत ज़्यादा टेस्टी रथे ये चटनी ह। तो चलो संगवारी, ए तरफ मोर सब्जी में थोड़ा रसा हवे, थोड़ा पतला करन, तेकर बाद लास्ट में फ्राई करहूँ, काबर कि एला सब ला मिक्स करके डाल चुके हूँ संगवारी हो। बाद में लास्ट में फ्राई करथे सब्जी बने के बाद। दाल अउ लौकी सब्जी हरे। तो संगवारी हो, ए साइड मोर बच्चा मन बर मैं ह रात के बचे रहिस ते खाना ल फ्राई करत हूँ, काबर कि संगवारी हो खाना ला फेंको नहीं, काबर कि चावल ला जब खरीद के खाबे तब याद आथे। तो वैसे टाइप के मैं रखे रहे, खाना ला रखे रहे हवं, ओला अभी फ्राई करत हूँ मोर बेटी बेटा मन बर, ओला खाही अभी नाश्ता करी, सबेरे के बेरा हरे। अउ ए साइड मोर सब्जी अभी तक नहीं बने संगवारी, रसा ज़्यादा हो गए हे। तो चलो संगवारी, मैं थोड़ा सा खाली होए हूँ तो मैं पहुँच गया आंगन में। आंगन में अउ ड्रम में पानी भरे रहिस तेला फेंकत हवं, काबर कि संगवारी हो 8 दिन हो जाथे, एक हफ्ता के बाद मैं पानी ला चेंज करथों। अउ काबर का एकर बर भरे रथों संगवारी हो, काबर कि लाइन वगैरह बंद हो जाथे, तो कहाँ दूसरा यहाँ पानी बर जाबे, इही पानी ला हमन इस्तेमाल कर लेथन बाहर बाहर तरफ जाए बर, तेकर सेती भरे हूँ। तो बहुत दिन हो गए हे थोड़ा से, तो ये पानी ला मैं ह ड्रम ला साफ करत हूँ, धोत हूँ, तो कुछ कुछ पानी ला मैं पेड़ पौधा में डालत हूँ, कुछ कुछ ला मैं फेंकत हवं। तो संगवारी हो, चलो आप मन देखा अउ ये वीडियो ह पसंद आही तो लाइक, सब्सक्राइब अउ शेयर कर दू, शुरू से आखिरी तक देखू। तो ड्रम ला मैं ह संगवारी हो धोहूँ, काबर कि थोड़ा से ज़्यादा कन पानी नहीं है संगवारी, एकदम थोड़ा से हे। अउ एला मैं ह अपन झाड़ू से साफ करहूँ, काबर कि मैं अंदर तो घुस नहीं सकूँ संगवारी, तेकर सेती मैं झाड़ू में निरमा डाल के साफ करहूँ, तेकर बाद अच्छा से धोहूँ, तेकर बाद पानी वगैरह भरहूँ। तो संगवारी हो, आप मन देखो। अउ संगवारी हो, आप मन ला ये देव दिखावत हवं कि मोर मयारू हो दुकान जाए से पहले अपन जस्ट एक ठो बॉक्स रहिस हे, बॉक्स में जेन ला चूहा काट दे रहिस हे वायर ला, तो वायर ला मतलब ठीक से बनात हे, काबर कि ओमे नया वायरिंग फिट करत हे ताकि ये बॉक्स बाज सके। हमन अब्बड़ जिद करत रहेन संगवारी हो कि बॉक्स ला कब बजाबो, कब बजाबो करके, तो ये चूहा ह वायर ला काट दे रहिस हे, तेमे नया बॉक्स में वायर लगावत हवे, फिर थोड़ा देर के बाद बजाबो संगवारी हो। मोर मयारू अपन दुकान जाथे तो सब कुछ ऐसे बनाए जानथे संगवारी हो। मतलब थोड़ा बहुत कुछ कुछ ला मतलब नहीं जानत होही, लेकिन देखा आप मन बनही तेकर बाद बजा के आप मन ला दिखाबो। फिर थोड़ा से बजाबे भाई, अच्छा लागे बनही तेकर बाद। सब्सक्राइब कर दू। तो चला वायर बनाथे, हमर बेटी हेल्प करथे। बाय बाय।